सा। तोरा लोगों ने मरनी हरनी नहर कातार में नहीं रह। ए गे दुर्बल बोध लाग जेतो। बहिन सब ये दुर्बल गति पर एक चुरू जल पिला दे। केहन my बाप रह, केहन देवता बाबा के सेवे रह कि भरल जुआ जवानी में यही सुंदर शरीर में कोढ़िया फूट गेल। बहिन सा। हाँ। ए गे बहिन सा। अतनी के गे के बहिनिया के नीक के गे देवता के जाओ। एगे से बरही गे बनबारानी। एगे निके रहे मैया के, एगे बा आपा। बहिनिया के नीके गे सेला है गे। हे गई राह माई के, हे गे बापू के बहिनिया। हे गईनी के गए, हे गई ते बताओ। हे गई सब सही है। हे गई सब है बाराम के गदाओ। बहिन सा। हाँ। ए गे बहिन सा, निके देवी देवता के सेवे रहिए गे। ए, ए कार कौआ के कतस पकड़ के लाभ लइए। बहिन सा। हाँ। या अपन कराम के लिए बहिन सा, अपना गलती के लिए गलती के सजा पे लिए ये। ए गे बहिन सा। हाँ। एक चुरू जल पिला दे, आत्मा जुड़ा लेबै। तोरा लोगों ने खदा खनर में पानि नहीं रहा। बहिन सा, ये गरीब दुर्बल भैया चौघटिया इनार पर मर जेतोगे, तोरा सबके दुर्बल बोध लाग जेतो। एवने जा, एवने पहले बात करे छियै हम। बहन जी। हाँ। की करबी, लागे छै कते दिन के चिल्लर मरा एलो इनार पर मर जेतो बहन। हमें नहीं पिलाबो। बाबू देखैये में इतना टा के छै, मरचाइये छियो। तू पिलाबी तो पिला दही। हे गे बहन जी, मर जेतो, कोढ़िया बोध लाग जेतो। पिलेबी तो पिला दही। ललका बाबा की कहलको रे? ललका बाबा के बात पर हबी इनार पर मर जेतो बहन गे। बियाह शादी नहीं हेतो, हम पिला दे छी बहन जी। पिला दही। आए बाप रे, लाजे कते दिन के खाला छै, थबरे छै कते से। ए ए हो, एवने जा, एवने। ए कार कौआ वाला, एवने जा। ओकरा कही नहीं गे। कही न तू है। ए गे बहिन सा। खाए आर ला मिले रहे एकरा के नहीं हो। आ जल्दी से ये दुर्बल भैया के जल पिला दे। लागैये कि आब हमरा भगवान ये दुनिया में नहीं राखते। ठीक छे बाबू। आए आए आइए बाबू सा, आये दूरा बालन मासई। आये गागारी गिरा अभी। आतयाजु ती इनार पर ए बा अब। आहो बा बाबू सा। आहो दूरा बालना मत हो। आहो गागा री गिरा अलिया। आत पोखा इनार में हे हो बा बाबूसा। आये बा अब सा। आहो काता ऊन देखी जाइए, आये जाला तेरा उदे ए सबा। आतनाई ये मैं देखी हे हे बा अब। आहो बा बाबूसा। आहो काता भून देखी आई हो। आहो गागारी में जा अलबार। अत देखा तेरे करिए हे हो बा बाबूसा। हे! हे! बहन जी। हमें कह रहियो ना नहीं पिलावे ले। बात सही कहे छे छोरी, सही कह रहे गे बहन जी। हाँ। आब कौन जवाब रानी माँ कह देबै? लागे छै इनारो के जल सूखि गेलै, गगरी के जल गगरी में सूखि गेलै। बहन जी। कि ये टोल पर ए गांव में बालू छे, पानी नीचा तो नहीं चल गए बहन जी। से नहीं तो एक काम कर बहन जी, कोन काम? एक दोनों बहन आंचल खूट जोड़ के देखी बहन जी कि पानी तक पहुंचे है कि नहीं। बहन जी हाँ। आंचल खूट जोड़ के देखी। आ लागे छे पानि एलै ये बहन जी। आ हे गे बाहिना आगे गौरा बाला नाच गई, आगे या चल कुटा गई जो और यही आतयाजु इनार पर हे गे बा अहिना। आगे बा बहिना आगे दूरा बालना मसगे आगे आगे आ चल फूट पा पानी आई। अतमा देव करियई हे गे बा बहिना। अब गई बा बहिना, आ गई अब ही के बेरी आ गई, आगे जाला बा गई बा अरे आतयाजु किनारा में हेगे बा अब के बा बहिना आगे काका हुन देखियैगे आगे काका भीम जा जलबा अत देखा देव करियो हे पार बहिना। हे! हे। बहन जी हाँ। इनार के जल सूख गेल, नहीं छै इनार में जल। बहन कोन जवाब रानी माँ के देबै? चल ना तोरा कुर्तो। अरे कोरिया, अरे कौन करमुआ जवानी में कैले कोरिया फुटलो रे कोरी। अरे कोरिया कौन करम जवानी में कैला कोरिया भेलो रे कोरिया। अरे कोरिया, अरे तोहरे रे पापा सा गगरी रे सुखल। बहिन सब बहिन ने कह घिननमा मार कोरा से पीठ बुखार लेबो या इनार पर कोरिया। ए गे बहिन सा बहिन सब एक चुरू जल के आशा लए के इनार पर एलिए। बहिन सब एक चुरू ने जल पिलैल। एगे मार कोरा के मार से बहिन सब पीठ के बोखार लेल ये। अभी मार लिए एकरा। इनार से निकल जो नहीं तो मार कोरा से पीठ तोर बुखार लेबो कोरिया। बहिन सब हाँ एगे तोरा सबसे हम एक चुरू जल मांगलियो ये। एक चुरू जल ने पिले ले बहन सब मारते मारते पीठ के बोखार ले ले ये। अब हो निकल जो इनार से कोरिया। एगे पन के पन भरनी बहिन सा हाँ तोरा सबके की भेलो तनी ये दुर्बल भैया के कह के बता दे। इनार के जल इनार में सूख गेलै कोरिया घिननमा कोन जन्म के पाप क्या के इनार पे सखी बहिन सा हाँ एगे बहिन सा हाँ हमरा लए के लागैये भगवान दुश्मन मुदय भए गेलैये। ए एते कति ले लेहो ने जाए छ। बहिन सब हाँ एगे तोरा यार के की नाम छियो कते घर छो पन के पन भरनी बहिन सब ये दुर्बल भैया के बता दे। शरीर के तो तोहर ठेकान नहीं छो नाम ठेकान पूछे छी तू। पन के पन भरनी बहिन हाँ एगे बहिन सा हाँ कते तोरा सबके घर लागैये केकर पन के पन भरनी छी बता दे। रे हमार घर चंपापुर लागे जे मतरानी के पन भरनी छिए हम सब। सुलखी हाँ आगे सोलखी आगे चिनियो न पहिले एगे दूरा वाला भैया के नहीं चिन्ह लगे सोलखी। आगे सोलखी चिन्हियो न पहिले दुर्बल भैया के पोखरी नारा पर के बहिना। सोलखी ए गे सोलखी दा सोलखी कंटा से पाल पोस के जवान के लिए सोलखी जय मत बहिन के संग साथ लगा दिलियो चंपापुर नगर में। आहो